सरदी में हरदी पियाई देता हो। रिकॉर्डिंग बाय यादव स्टूडियो जनकपुर धाम। राजा हो लागे छे जरैया रजैया ओढ़ाई देता हो। लागे छे जरैया रजैया ओढ़ाई देता हो। ए राजा हो सरदी में हरदी पियाई देता हो। ए पिया हो सरदी में हरदी पानी पियाई देता हो। ए पिया हो राजा हो सरदी में हरदी पियाई देता हो। पिया हो राजा हो सरदी में हरदी पियाई देता हो। नैहर में हमर बाबा जी लगावने रहे हीटर यो। आहा घर पिया काम न करे दहिया में थरमा मीटर यो। नैहर में हमर बाबा जी लगावने रहे हीटर यो। आहा घर पिया काम न करे दहिया में थरमा मीटर यो। गोई ठके अगिया में दहिया गरमाई देता हो। ए राजा हो सरदी में हरदी पियाई देता हो। ए पिया हो सरदी में हरदी पानी पियाई देता हो। ए राजा हो सरदी में हरदी पियाई देता हो। पिया हो राजा हो सरदी में हरदी पियाई देता हो। जहर से देहिया थर थर कापे होठवा के लाली सुख जाई छैयो। पछिया के हवा जब जब लागे हाथ के औरी दुखाई छैयो। जहर से देहिया थर थर कापे होठवा के लाली सुखाई छैयो। पछिया के हवा जब जब लागे हथवा के औरी दुखाई छैयो। कह पिल बबलू सरधा पुराई देता हो। ए राजा हो सरदी में हरदी पियाई दे